ए शिवम होटल में नाश्ता करे के बाते अलग हे यार, है ना? हाँ। भैया, कुछ खाए बर दे दे, 2 दिन से कुछ नहीं खाए हैं। चल भाग बे साले, कुछ नहीं मिला है, रोज रोज के तमाशा लगा है। आ तो। अरे छोटू, कैसे, का होगा छोटू? 2 दिन से कुछ नहीं खाए भैया, तो दुकान वाले में गए, भगवा दिसे। भाई, तोला मांगे ल नहीं आइस यार, आजकल के जमाना में शरीफी से मांगबे त कोई नहीं दे। तहीं जग रुक, देखबे मैं मांग के आत हूँ। बे, चल 2 दर्जन केरा निकाल। महतारी हो भाई। भारी नेक दिल इंसान है यार, लेकिन हर इंसान ला तोरे जैसे रहना चाहिए। पर ये गाल कैसे सूजी सूजी लगत हे? अब पता चली।